बिल्कुल नाज़रीन, हिन वक़्तु असीं मौजूदु आहियूं बॉर्डर लॻे ॻोठ दड़ा जे मिडिल स्कूल में, जिथे जेको आहे सो हितों जे ॻोठ वारा ऐं हितों जे उस्तादनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त वधीक हुनजो छा चवणु आहे। माफ़ियुनि खे वठी ॻोठ जे हाई स्कूल में आयासीं, जिथे असांजे ॻोठ जे स्कूल जी हालति ज़बून ॾिठी थी। ठहियल ठुकियल छितूं, गिरल दरियूं ऐं हीअ जेकी आहे गिरल हेॾां इहा होॾां लेट्रिन बाथ जो सिलसिलो ऐं साफ़ हिन जे मथां मौतमार धमकियूं ऐं इल्ज़ाम तराशी त जावेद गोदड़ाई मूंखां 50,000 हिकिड़े उस्ताद इल्ज़ाम लॻायो ऐं इहो ईअं थियणु न खपे। हिते पढ़नि था, जंहिंमें 70-80 नियाणियूं आहिनि, 120-125 छोकिरा आहिनि। स्कूल जी बिल्डिंग में जेको आहे टीयर, गाडर, रूफ ऐं जेके नवां बाथरूम ठहिया आहिनि, जंहिंखे 6 महीना बि न थिया आहिनि, उन्हनि जा दरवाज़ा कढिया विया आहिनि। जॾहिं साहिब जी टीम हिते पुठ में पहुती त उस्ताद बजबजा शुरू करे छॾियो। हिकु ॿ उस्ताद बदकलामी कई साफ़ियुनि सां त तव्हां छो आया आहियो, छाजे लाइ आहियो, उन सां घटि वधि ॻाल्हायूं, तव्हां रुश्वत घुरी आहे। जंहिंमें मौजूदु असां थियासीं त हिकु शागिर्द बि मौजूदु कोन हो, नियाणी हिकु ॿ हुई। असांखे इहा ॻाल्हि पसंदि न आई। असां मास्तर सां मिलियासीं, मास्तर असां बदसलूकी कई, असांजे रिपोर्टर खे धमकियूं ॾिनऊं त तव्हांखे असां मोतमार धमकियूं, तव्हां न बचंदव, असां तव्हां सां पैसा घुरिया आहिनि। बाक़ी पोइ हिते जेको टीचर हुया, जेको स्टाफ हुयो, उन्हनि वॾी बदतमीज़ी कई साहिबनि सां। ऐं जेको आहे सो धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर बॉर्डर जो जावेद गोदड़ाई, उनखे जेको आहे सो करप्शन जो उन्हनि इल्ज़ाम लॻायो। को क्राइम हिननि कयो आहे, मिली भगत में हिननि चोरियूं कयूं, चकारियूं कयूं, उनखे लिकाइण जे लाइ साफ़ ई टीम खे प्रेशराइज़ कनि पिया। अंदरां जेॾीमहिल हेडमास्टर जी ऑफिस मां क़ुर शरीफ़ असांजे साफ़ ई हुनखे लाहे अची विधो त दादा हिन क़ुर ते तूं ॿुधाईंदे त हिन साफ़ इन टीम मां कंहिं माण्हू तोखां रुपयो पाई पैसो टको वरितो आहे, त उहो शर्मसारी जे करे उहो हमरा ॿाहिरि निकितो हलियो वियो। कैमरामैन सरताज इदरी सां गॾु जावेद अमन जूने जो सिंध टीवी न्यूज़ बॉर्डर।